सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा के राष्ट्रीय कार्य समिति के समापन भाषण में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का भाजपा के सोच तुष्टीकरण के न तृप्तिकरण के हे। महाराष्ट्र में सबला युवा विधानसभा स्पीकर बनलन राहुल नार्वेकर। 4 दिन में 39,000 तीर्थयात्री कैलन बाबा बर्फानी के दर्शन। देश में जरूरी शुगर, बीपी, कपार दर्द के 84 दवाई के खुदरा दाम तय कर देवल गए। जीएसटी लगावे के बाद बढ़ सका है बाजार में दूध के दाम। उदयपुर में कन्हैया लाल हत्या के विरोध में हजारों लोग सड़क पर उतरलन, कैलन हनुमान चालीसा के पाठ। नागालैंड हादसा में कटिहार के 4 गो मजदूर के मौत के है खबर। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव सीढ़ी से गिर गलन, जेकरा चलते दहिना कंधा के हड्डी टूट गया। 13 घंटा में पटना के नेपाली नगर में 95 घर पर चलल बुलडोजर। रक्सौल नरकटियागंज रेल खंड पर भेलवा स्टेशन भी यात्री रेल के इंजन धू धू करके जल गया, केकरो हताहत होवे के खबर न है। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। रूस लुहांस्क पर कैला कब्जा, ऐसा कर रहा है दावा। 1 महीना में 37 लाख फेसबुक पोस्ट हिंसा वाला कैल गेल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहल का कि नया पाकिस्तान कोई रोक न सके। चीन के यूनान प्रांत में ट्रेन में बैठ के लोग करतन कमल फूल के दीदार। चीनी छात्र बनौलन इलेक्ट्रॉनिक रेस का। बोध गया के मुहाने नदी में बिना पानी बरसले आयल बाढ़। बांके बाजार के डेलहो जंगल में लुटेरा सभे एगो युवक से लूट लेलन स्कूटी। दारू के निशा में डुमरिया के सोनपुरा गांव में बाप हथियार से अपन बेटी के हत्या कर दिला। गया से जेसीडी के बीच चलावल जाए एक जोड़ी श्रावणी मेला ट्रेन। और अब कुछ खेल के समाचार। 5वां टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ भारत मजबूत स्थिति में। इंग्लैंड के बेस्टोक बनैलन शतक। महिला हॉकी विश्व कप में भारत इंग्लैंड के बीच मैच 1-1 के बराबरी पर छूटल। आओ भारत के धाविका पारुल चौधरी तोड़लन अपन राष्ट्रीय रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार में भारी बारिश हो सका है। मौसम विभाग के सूचना है कि गया जी में 1-2 दिन में बरस सका है पानी। कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूरी है। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।